अबे कतका टाइम ते सामान मन ला धोबे बे? नांगर वांगर मन ला, पूजा के बेरा साले टाइम हो जाथे। अच्छा जी। जल्दी कन धो डारते रापा कुदारी मन ला, नांगर वांगर मन ला त। ए लावत तो हंव गा, देखत तो हव सामान मन ला बाहर में, अभी लेगहूं धोए बर। केचेर पेचेर करत रही जब देखबे तब। ए का जबरन झंझट ए गा, हरेली के दिन नांगर वांगर ला धोथन जबरन के। ए, नहीं जानत रे सारा, नहीं तो एकदम जकलास वाला काम कर। बलराम हल चलाय साले, 12 महीना म ओकर ससुरा ला धोए लागथे। ए का जबरन के हमन धोथन गा, ओ त अपन काम करके चल दिस ना। वाह, हल चलाय हन तभे त अतका धान ला उपजावत हन गा। हैं? एकर बाद महूं रेंगे ल देबे हैं? हाँ ना, त हाँ बे। अबे कनावं का मुंह गेड़ी चढ़ के भारी मन लागत। अबे चल तो पहली सामान मन ला धो ले, तहन पूजा पाठ करे बर बेरा होथे, ओकर बाद में आ जाबे, चल। आगो एक कन आतेन त का होतिस त हुआ। चल होगे, धोआ गे गा। चल, होगे, होगे, चल। ला दादी, पूजा के थारी लो। जय हरेली देव भगवान। जय छत्तीसगढ़ महतारी की। जय। जय हरेली देव भगवान। ए, अरे बाबू, चढ़ गे पूरा। ले गा, मैं जात हूँ, जात हूँ मैं। जल्दी आबे रे, खाए के बेरा ले। आओ ना गो, पहली गेड़ी रेंग के तान दे मोला। अबे छोड़ो बे, अबे दिखा, दिखा मोला, दिखा। अबे मोला रेंगन दे, दिखा। चल भाई, मैं गेड़ी चघत हूँ यार। देख भाई, मोर गेड़ी टूट जाही त, अतेक बड़हर। अबे नहीं टूटे, नहीं टूटे, मैं हवं। देख भाई, मोर गेड़ी टूटे मत, आराम के साथ रेंग। भाई, मोर गेड़ी तोड़ दे। अबे तुमन नोकल बना रहे हो, तो इसे लगथे। अरे, अतना करूँ बाजी मोर गेड़ी हे।